एक आदमी होतो जके रे कोई नाहेट हुई जको फिरे गाँव गाँव खा सटी गयो। आगे को गाँव आयो, कोई घर तो गयो, कोई आगे बाई बैठी हीदो करे, घर रो धणी घरे नी। का ई कह्यो बाई के आटो तो के मारे गोडे पड़्यो है ने बे एक रोटियां घड़ी दियो कोन। का बाई कह्यो रोटियां घड़ देवां के ने सब्जी खा दई बे हो गए। ना आटो दियो बाई ने, बाई ले ने पाणी नोयो आटे में। जेड़े बोल्यो, बाई रे घरे की वे जको एक कुटिया ठायोड़ी, उर में वे घातोड़ी ने कुटिया रो मोंडो थोड़ो होड़ो होतो। ई कह्यो बाई के वे केरी है के, तो के वे तो के मारी है के। कोंकर पूछ्यो के थोंरी तो कोनी? तो ना मारी तो कोनी ने, हूँ तो पूछतो मैं को कोन कोन से हाकली वे रो हाप निकले जे मरी तो के बाहर कोंकर काढ़ियो, मोंगड़ो होड़ो है के। थने ठा मरणो के जण बस री जावे। बाई ने री आई जो गिलो गिलो आटो इनके थारा अंगूछी और करके। अंगूछी में आटो बंधायो, काढ़ियो तो ठोके। हमें वो तो निकलियो, गाँव में आयो, उनका वो आटो लारियो, झरे बादड़ो अंगूछी में। कई कह्यो रे के, भाई साहब, थारे लारे झरे की है के? तो झरे तो के मारा लखण है के, बे डाई डाई बैठ रहे रोटी खातत के।